धोइनी पागला के रूप लागत रहे बड़ी धूप खोजत खोजत हम घुस गईनी माने में तो लोगवा कहेला के बाड़ी शमशान में तो लोगवा कहेला के बाड़ी शमशान में म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। संध्या रिकॉर्डिंग स्टूडियो सीताराम चौराहा कुशीनगर। हमारा से कहली सुना करे जमाना हमार बात हो बड़ी पछताई बारो बगई छोटी जहिया साथ हो छोटी जहिया साथ छोटी जहिया साथ हमारा से कहली सुना करे जमाना हमार बात हो बड़ी पछताई बारो बगई छोटी जहिया साथ हो कितना कहरी उनके कल्पना पूरा भइल न हमार सपना कितना कहरी उनके कल्पना पूरा भइल न हमार सपना प्यार कइले रहनी उनका से नादाने में तो लोगवा कहेला के बाड़ी शमशान में तो लोगवा कहेला के बाड़ी शमशान में म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। संध्या रिकॉर्डिंग स्टूडियो सीताराम चौराहा कुशीनगर। बात न मननी उनका प्यार के कोई नी चूरा चूरा दिलवा दुखाता अखिया लोराता चल गईली अब दूर चल गईली अब दूर चल गईली अब दूर बात न मननी उनका प्यार के कोई नी चूरा चूरा दिलवा दुखाता अखिया लोराता चल गईली अब दूर राइटर मेहराज राजा दिलीप जिया कुमार कहे ना मिली राइटर मेहराज राजा दिलीप जिया कुमार कहे ना मिली का नसीब में लिखल रहे दाने दाने में तो लोगवा कहेला के बाड़ी शमशान में तो लोगवा कहेला के बाड़ी शमशान में। संध्या रिकॉर्डिंग स्टूडियो सीताराम चौराहा कुशीनगर।